¿Qué le cae bueno? बोल गा हला कौन सब गए थे नहीं हां छे तू रहस ना छे हां छी मां माता पांगा नना सब अच्छा हां छे तो नना अच्छा कल पानी दे दी बतन आओ कल पानी दे लेकिन अरे तुम तो रोशा के मोल गा हला वही तो रसना हला छे ना हां वो अच्छा चला भज्जी तो नहीं हो बलो को तो ये उनकी लड़का पहला और की लड़का पहला हो और बाद ये गाड़ा में लगा तो गेट कर दिले के शादी जहाँ बोल की हल्दी घोरा शादी बोल की ना मोरी मामी है नी हाँ मोर मामी फूफू से ना वार जा तो कुंडा मामी रहा ¿Qué más? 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 ¿Qué más?
Thank you.